अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आइल बानी न चलो रजनी तू आइल बानी न चलो रजनी तू महले होई हम महंगा के पैसा खर्चा करबई बाबू पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के आइल बानी न चलो रजनी तू आइल बानी न चलो रजनी तू महल होई हम महंगा के पैसा खर्चा करबई बाबू पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के होई हम मार्केट के छैल छबीली एक पीसे बाजार के कितना लोग हमरा पीछे घूमेला नोट लेके 2000 के आहा होई हम मार्केट के छैल छबीली एक पीसे बाजार के कितना लोग हमरा पीछे घूमेला नोट लेके 2000 के वेटिंग के टिकट कटेला बाबू वेटिंग के टिकट कटेला बाबू दर्शन पावे खातिर पलंगा के पैसा खर्चा करबई बाबू पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के दर्शन पही लहंगा के संतोष तिवारी धड़कन धनंजय झूठा हुकन खिचलावे लगेला बहु खहुआ करे जा खाली अलग से नमरी देखा देला अलग से नमरी देखा देला संतोष तिवारी धड़कन धनंजय झूठा हुकन खिचलावे लगेला बहु खहुआ करे जा खाली अलग से नमरी देखा देला बाबा कॉमेडी सिउजी मितले आदि तरा लपुत से जिमितले जल गइले सब खदगा के पैसा खर्चा करबई बाबू पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के पैसा खर्चा करबई बाबू दर्शन पही लहंगा के आइल बानी न चलो रजनी तू आइल बानी न चलो रजनी तू महल होई हम महंगा के
पैसा खर्चा करबे बाबू पैसा खर्चा करबे बाबू तो दर्शन पहिब लहंगा के पैसा खर्चा करबे बाबू तो दर्शन पहिब लहंगा